पंजाब सरकार 52,713 एकड़ ज़मीन वफ़ाक़ी कंपनी खे अलॉट करे छॾी। खैरपुर, थरपारकर, दादू, बदीन, ठटे ऐं सजावल ज़िलनि में अलॉटमेंट जो नोटिफिकेशन जारी। ज़राअत, तहक़ीक़ ऐं फार्मिंग जे नाले में ज़मीन अलॉट कई वई। जॉइंट वेंचर फार्मिंग रिथा लाइ MS ग्रीन कॉर्पोरेट इनिशिएटिव कंपनी के पहिरें मरहले में 20 सालनि लाइ ज़मीन लीज़ ते ॾिनी वई, जंहिं में वधि 10 साल ॿियो इज़ाफ़ो थी सघंदो। मंसूबनि लाइ पाणी जो मसइलो सिंध ऐं वफ़ाक़ी सरकार तरफ़ां गॾिजी हल कयो वेंदो। रिथाउनि मां मिलंदड़ मुनाफ़े में सिंध ऐं वफ़ाक़ी सरकार 40% भाईवार हूंदियूं। सिंध यूनाइटेड पार्टी जे सॾे ते ज़मीनुनि जी नीलामी ऐं धारनि जे कब्ज़े ख़िलाफ़ सिंध सरापा एहतजाज। कराची, हैदराबाद, लाड़काणे, नवाबशाह, खैरपुर, जामशोरे में एहतजाज। कंदकोट, तंगवाणी, ढोरे नारे, सन, मानछंद ऐं ॿियनि शहरनि में बि एहतजाजी मुज़ाहिरा। ज़ैन शाह जो चवणु आहे त सिंध जी निगरान हुकूमत PDM हुकूमत जो तसलसुल आहे। निगरान हुकूमत माज़ी जे फ़ैसिलनि ते अमल करे ज़मीनूं अलॉट करे रही आहे। सिंध जी ज़मीनुनि ऐं वसीलनि ते कब्ज़े कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो। सिंध जी निगरान हुकूमत कींचर, हालेजी, हॉक्सबे जा रिज़ॉर्ट ऐं रनीकोट गेस्ट हाउस नीलाम करण जो फ़ैसिलो करे छॾियो। निगरान वॾे वज़ीर मक़बूल बाक़र जी सदारत हेठि PPP पॉलिसी बोर्ड जो इजलास। सियाहत खाते जे चइनी मिल्कियतुनि जी नीलामी लाइ फिज़िबिलिटी तयारु करण जी हिदायत। वॾे वज़ीर तरफ़ां घोटकी कंदकोट पुल जे ठेकेदार खे नोटिस, कम जल्द शुरू करण जी हिदायत। वॾे वज़ीर मक़बूल बाक़र जो चवणु आहे त रेंजर्स ऐं पुलिस जी सिक्योरिटी बावजूदि पुल जी अॾावत ते कमु रोकियो वियो आहे। रिसाइक्लिंग प्रोजेक्ट जी रफ़्तार ते बि कमु तेज़ कयो वञे। इलेक्शन कमीशन आम चूंडुनि एपीलेट ट्रिब्यूनल मुक़रर करण लाइ अदलिया सां राब्ते जो फ़ैसिलो। इलेक्शन कमीशन सूबाई हुकूमत हंगामी ख़त जारी करे छॾियो। पंचनी हाई कोर्ट जे चीफ जस्टिस खां तजवीज़ूं वठण जी हिदायत। सुप्रीम कोर्ट चयो आहे त लाहौर हाई कोर्ट हिक झटके सां चूंड अमल खे पटड़ीअ तां लाथो। लाहौर हाई कोर्ट जो हुकुम चूंडूं कराइण में आइनी रंडक आहे। सुप्रीम कोर्ट वाज़े कयो हो त को बि जमहूरी अमल में रंडक न विझंदो। उमेर नियाज़ी जमहूरी अमल में रंडक विझण जो ज़िम्मेवार आहे। DROs ऐं ROs खे ख़ासि तौर चूंडुनि लाइ मुक़ररु न कयो वियो आहे। मुक़ररु ऑफिसर पहिरियों ई इंतिज़ामी ऑफिसर ज़िम्मेवारियूं सर अंजाम ॾेई रहिया आहिनि। पीपुल्स पार्टी तरफ़ां भरपूर नमूने चूंड मुहिम शुरू करण जो ऐलान। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी सदारत हेठि PP जो आला सतही इजलास। आम चूंडुनि बाबति सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले जी आजियां। PP अॻवाननि जो चवणु आहे त आम चूंडुनि लाइ भरपूर नमूने मुहिम हलाई वेंदी। शिकायतुनि बावजूदि पंजाब में लेवल प्लेइंग फील्ड न मिली रही आहे। इलेक्शन कमीशन खे आम चूंडूं शफ़ाफ़ बणाइण लाइ बि किरदारु अदा करणु घुरिजे। अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर ऐं PTI अॻवान हुमायूं अख्तर इस्तेकाम पाकिस्तान पार्टी में शामिल। IPP अॻवाननि जो चवणु आहे त मुस्लिम लीग नून सां ॻाल्हियूं जारी आहिनि, को बि इताद न थियो आहे। 9 मई वाक़िअनि खां पोइ तहरीक इंसाफ़ जी मक़बूलियत घटिटी। सियासत हलंदी रहंदी पर मईशत हलंदी त मुल्क हलंदो। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर चयो आहे त फ़लस्तीन मसइले जो हल 2 रियासतियूं क़ाइमु करणु आहे। आलमी बिरादरी खे गज़ा ते इसराइली फ़ौज जी वहशाणी बमबारी रोकण लाइ किरदारु अदा करणु घुरिजे। कश्मीर बाबति भारतीय क़दम गॾियल क़ौमुनि जे चार्टर जी भञकड़ी आहिनि। ॾखण एशिया जो अमुन वालारियल कश्मीर सां जुड़ियल आहे। कश्मीर मसइलो गॾियल क़ौमुनि जे ठाराहिनि तहत हल थियणु घुरिजे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर तरफ़ां गॾियल क़ौमुनि जे हेडक्वार्टर जो दौरो। सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस सां मुलाक़ात। अमरीकी दौरे दौरान अमरीकी परॾेही वज़ीर एंटोनी ब्लिंकन, क़ौमी सलामती जे सलाहकार ऐं ॿियनि सां मुलाक़ातूं। लाहौर दुनिया जे गंदे तरीन शहरनि जी लिस्ट में पहिरें नंबर ते अची वियो। एयर क्वालिटी इंडेक्स 363 रिकॉर्ड। मुल्की तारीख़ में पहिरियों भेरो पंजाब में हथरादू बरसात जो तजुर्बो कामयाब। निगरान वॾे वज़ीर मोहसिन नक़वी जो चवणु आहे त मुल्की तारीख़ में पहिरियों भेरो हथरादू बरसात जो तजुर्बो कामयाब थी वियो आहे। गॾियल अरब अमारात जे सेकार सां पहिरीं फ्लाइट में 48 फ्लेयर्स फायर कया विया। फज़लुर रहमान सां अफ़गान सफ़ीर जी मुलाक़ात। पाकिस्तान ऐं अफ़गानिस्तान जे लाॻापनि ते ॻाल्हियूं। अफ़गान सफ़ीर तरफ़ां मौलाना फज़लुर रहमान खे काबुल जे दौरे जी दावत। आर्मी पब्लिक स्कूल पिशावर सान्हे खे 9 साल मुकमल। ज़ख़्म अॼु बि ताज़ा। लाड़काणे, खैरपुर, मिठी, चेलार, मदेजी, उॾेरेलाल, जाम नवाज़ अली समेत मुख़्तलिफ़ स्कूलनि में तक़रीबूं। टैबलोस पेश करे शहीदनि खे भेटा। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ चयो आहे त 9 साल अॻु अॼोके ॾींहुं दहशतगर्दनि आर्मी पब्लिक स्कूल पिशावर ते बुज़दिलाणो हमिलो कयो। इहो अहिड़ो सान्हो हो जंहिं सॼी दुनिया खे ॾुखारो करे छॾियो।
आर्मी पब्लिक स्कूल पिशावर क़ौम जे अज़्म खे मज़बूत कयो। क़ौम जूं हमदर्दियूं उन्हनि वालिदैन सां गॾु आहिनि जिन जे ॿारनि हिन सान्हे में अज़ीम क़ुर्बानी ॾिनी। पाकिस्तान क़ौम दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग खटे चुकी आहे। क़ौम दुश्मननि जा मुल्क में नफ़रत ऐं ॾफेड़ पखिड़ण जा तरीक़ा नाकाम बणाए छॾिया। पाकिस्तानी क़ौम दहशतगर्दनि जे ख़ात्मे ताईं सिक्योरिटी फोर्सिस सां गॾु बीठल आहे। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पारां आर्मी पब्लिक स्कूल पिशावर सान्हे जे शहीदनि खे भेटा पेश। संदन ख़ानदाननि सां ॿधी जो इज़हार। आसिफ अली ज़रदारी जो चवणु आहे त मासूम शहीदनि जी क़ुर्बानी ज़ाया न वेंदी। आख़िरी दहशतगर्द जे ख़ात्मे ताईं दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग जारी रहंदी। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त आर्मी पब्लिक स्कूल पिशावर सान्हो क़ौमी तारीख़ जो हिकु ख़ौफ़नाक ॾींहुं आहे। हिन रतो छाण जी यादि हर पाकिस्तानी जे ज़हन में अॼु बि ताज़ी आहे। पीपल्स पार्टी मुल्क में दहशतगर्दी के खात्मे लाइ पुरअज़्म आहे। 8 फ़रवरी ते कामयाबी बाद पीपी हुकूमत दहशतगर्दी मुल्क मां हमेशा लाइ ख़त्म कंदी। गज़ा ते इसराइली बमबारी जो सिलसिलो बंद न थी सघियो। वधीक 33 फ़लस्तीनी शहरी शहीद। ख़ान यूनिस में नासिर कॉम्प्लेक्स ते बमबारी। अल जज़ीरा टीवी जो ब्यूरो चीफ ज़ख़्मी ऐं कैमरामैन शहीद। इसराइली फ़ौजी फायरिंग सबब टे यरगमाली इसराइली बि मारिजी विया। चीफ जस्टिस काज़ी फाइज़ ईसा परॾेह रवानो। जस्टिस सरदार तारिक मसूद वक़्ती चीफ जस्टिस तौर कसम खणी वरितो। सीनियर जज जस्टिस एजाज़ुल हसन वक़्ती चीफ जस्टिस सरदार तारिक मसूद खे कसम खणायो। कसम खणण वारी तक़रीर में सुप्रीम कोर्ट ऐं लाहौर हाई कोर्ट जे जजनि जी शिरकत। सिंध पब्लिक सर्विस कमीशन 2020 जे इम्तिहान में बेक़ाइदगियुनि जी जांच टीम ॿिनि ऑफिसरनि हादी बख़्श कल्होड़ी ऐं मुश्ताक अहमद उजण खे ॾोही करार ॾेई छॾियो। नौकरियुनि मां बरतरफ़। जेकबाद जी अदालत तरफ़ां रोड जी नाक़स मटीरियल सां अरावते रोड्स खाते जे एक्सीएन एसडीओ ऐं सब इंजीनियर जा गिरफ़्तारी वारंट जारी। अदालत तरफ़ां समूरनि जवाबदारनि खे 20 डिसंबर ताईं गिरफ़्तारी पेश करण जो हुकुम। दरख़्वास्त ॾींदड़ मौक़िफ़ अख़्तियार कयो त 21 नवंबर ते मुकमल थियल रोड 2 हफ़्तनि में उखड़ी तबाह थी विया।